का वियो? एक बात तो हुणा मारी। चुटकलो? हाँ। का बात करे? हाँ। तो हांबळ। हाँ। बे भाई हता। अरे। बे भाइयों में एक भाई मोटू भाई हतो के। हाँ। वो पाछो मारे वाळो पंच हतो। अरे। धाकड़ पंच, एड़ो वेड़ो पंच नी, धाकड़ हतो। हाँ। जको में का होतो जातो पंचायती माथे। न घर रो काम हारो ही नैनकोड़ा भाई ने करणो पड़तो। हाँ। तो नैनकोड़ा भाई री वहू हती की, हाँ। वा दीकरी थोड़ी नगटी हती। जको वा वणना घर धणी रा कोन भरिया नैनकोड़ा रा। के मोटोड़ा भाई तो है, जेठ जी तो आखो दन जाए कोरा हथाइयों माथे। काम बीजो तो कोई करता है नी। न घर रो खर्चो ही आपां ने उपाड़नो पड़े। हाँ, न खेतर में है तो कोई काम आपां ने करणो पड़े। न वेळा री वेळा वेदना आज देणो पड़े। तो के कीकर करो? तो के यूं करो के आपे बीच ना परा वो नी आ रहा। ओहो। जेठ जी जेठोणी जी हाथी करी है एनो काम। तो के ठीक है। हाँ। हमें होंज रो भाईयो घरे आयो, पंचायती माथा हूँ। हाँ। ने नैनकोड़े भाई कियो के मोटा भाई ने, हाँ, कि मारे तो भाई रे वेणो नी आ रो। तो के थाने थार भाभी कोई कियो? हाँ, हमार भाभी मने कोई ने कियो। तो के थारे नी आ रो कियां वेणो? हाँ। तो के बस मार तो के नी आ रो इज वेणो। हमें इयो करे ने कीधा नी आ रो। नी आ रा कीधा तो हमें नैनकोड़ा रे घरे तो कोई एक मनक रो बसियो ही नी आवे। ने मोटोड़ो तो पंच जको वन्ने घरे मनक आवे, मेहमान आवे, उन्हें देखे वे तो ठा पड़े। ने वन्ने तो कारोबार यूं ही हाले ने वो तो यूं ही हथाइयों माथे जाए ने यूं ही पंचायतियों करे। हाँ। हमें यूं करतो करतो थोड़े एक दिन हुआ, देरोणी जेठोणी बई पाणी भरवा आई वेरा माथे। हाँ। जको बई देरोणी जेठोणी पी लड़ोणी। लड़ोणी जको जेठोणी के मारे घरे तो मेहमान आवे ने थारे घरे तो कालो कूतरो ही नी आवतो। हाँ। तो देरोणी ने री कि जेठोणी जी रे घरे तो मेहमान आवे, ने मारे घरे मेहमान क्यों नी आवता? हमें यूं करे ने वो घड़ो उपाड़ियो पाणी रो। हमें मन में विचार करती करती वटाऊं रवाने हुई। जतरे एक डोकरो हमें धकियो। हाँ। डोकरो हमें धकी जो डोकरा ने के बा के हो, किया गोम रा हो? के मैं तो के फलाणा गोम रो दीकरा। मने नैनकोड़ी कियो। अरे। तो के बा थे फलाणा गोम रा के हो। तो के आज बा मेहमान मोरे घरे। पण डोकरे कियो दीकरा रे मारे वेरियो मोड़ो। मूं थारे घरे नी आवो। तो के हाँ, के आज तो के मारे घरे थाने आवणो ही पड़ी। हमें वा मन में विचार करे रोज रोज जेठ जी रे घरे मेहमान आवे। आज हमें मारे घरे मेहमान देखो। हाँ। हमें डोकरा ने घालियो धके। हाँ। ले आई हमें घरे। हाँ। घरे ले आई ने घरा धणी ने जगाड़ियो। तो के थे हूता कां, आज तो अपारे घरे मेहमान आई है। हाँ। तो वणे कियो अपारे घरे कदी मेहमान नी आए, आज मेहमान कटी हुई आई है। तो के आज के मूं ले आई के मेहमान। का बात करे के हूँ। तो के हमें यो कर, हमें के तू हीरो बणा। मेहमान आया तो सो आया के भले बात मेहमान री। हमें वण डोकरा ने बेड़ाइयो ने कहूँ मोसो ढालियो ने कहूँ वही रजाई वसाई माथे ने, हाँ। कहूँ पंखो लगाइयो ने। हाँ। हमें कूलर हूलर चालू कीधो ने हमें डोकरा री कहूँ हवा ठोके ठाडी ठाडी। हाँ। हमें वण डोकरा री सेवा करे जको अणी भोंतरी करे बई जना। हाँ। हीरो बनायो, बाटी खड़ाई, ओदरा पग दाबे ने ढागा ने हुड़ाइयो। हमें हवार हुई। हाँ। हवार हुई ने डोकरो तो परो ठेलियो। हो। आधी रात हुई ने कटा काम वियो वणने तो। हाँ। हमें यो करे ने वणे कियो। हाँ। के हमें को ए डोको बा तो के पाछा हुआ परा। हाँ। तो के हमें कीकर करो? तो के मोटड़ा भाई ने के ना आवो, जाइन जेठ जी ने के ना आवो। तो के हमें के वणो घरे मैं कीकर जाऊं? तो के जोन जोन के थे जो। हमें वो पग पाछा देतो, देतो, देतो आइयो वण पंच रे घरे। अरे। पंच रे घरे आइयो ने कियो। तो के भैया कहो के घात हुई परी के कड़ी। तो के वो मती वो के थारे हुआल्डी के लेने आई मेहमान। हाँ। मेहमान लेने आई बूढ़ो डोकरो। जको वो तो आधी रात हुई, परो ठेली। हाँ। के कहूँ बात करे के हाँ। तो के भैया, एक काम तो मारे पंचो रा है की। हाँ। ए थारा काम नी है के पंचायतियों करणी, ने काम हदारना थारा काम नी है के थाने के वगाड़ना आवे, बीजो पंचो रा काम है हदारनो काम। के इयो कहो। तो के मैं थू इयो काम, एक काम कर। आपरे के मैं बई भाई रे धोळा बोदूं माथा में। हाँ। बई भाई धोळा बोदे मुड़े बोदिए। कोई मनक नी ओळखे इयो। हाँ। हमें उपाड़ियो डोकरा ने बटा दी मौसी बातां। हाँ। उपाड़े ने लेन आया, थोड़ा ही धके आया, के मनक ढूका के भाई धर्म रो काम है के। मनके की भाई धर्म रो काम है, बापड़ा बे जना लेन जाई रिया है। आपे के पा ढूको तो अणारे के बापड़ा रे के होरा पासे ही वटे समसाणा में। हाँ। हमें बताए, पहला तो निकलियो नैनकोड़ो भाई। नैनकोड़ो भाई निकलियो, थोड़ो धके गयो, वो मोटोड़ो भाई पो निकलियो वटा दी। हाँ। इयो करता करता वे तो बई भाई निकले, परा नाटा वटा दी। हमें वे मनक मनक भेळा वे लेन गया वने लाश ने वटे। वटे लेकिन उतारी के भाई कन लाश रे कन्ने घर री है का? लाश के वो डोकरो कन्ने घर रो है? वो पूछे वन्ने, वो पूछे वन्ने, हमें गांव रखे, ए, हे कौन हो? बा कौन है के? हाँ। तो के काऊ ठा। आज तो के अबे लेन तो आई गया, तो के लेन आवा वाला कटे वे, धोळा बोदीड़े वे कटे? तो के वे तो थारो बाप करे निकले गया था मैं थी। हाँ। निकले गया के हूँ। तो के हमें कीकर करो? हमें हैंग भेळा वुड़ा बैठा ने हमें कीकर करो? के मनकों रो कटे कुण है, हमें कन्ने बाळो आपे की बगर पूछी। तो के एक काम करो, आपरे गांव में के वो पंच है, वो पंचायतियों करे, वणने लावो के आज, वणने बोलाइयो बटे। तो के वो के मूं तो नी आवो के मारे तो के पेट घणो दुखे, मूं तो आवो कोनी। हाँ। अरे के थाने आवणो पड़ी ने, बटे मोटो काम पड़ियो। तो के एड़ो कां काम पड़ियो? तो के हालो थे बटे। हमें वणने लेन गया पंच ने बटे। पंच की भाई मूं पंचायती करूं तो परी, अन बात रो नियाव ई करूं तो परो। तो के कीकर, कीकर करो? तो के भाई पहला एक मारी शरत है। के केड़ी शरत? हाँ। के डोकरा लारे गंगा थाली करनी पड़ी। इयो के हाँ। गंगा थाली करनी पड़ी, लाख रुपया मने देणा पड़ी, तो के मूं नियाव करूं, नीतर मूं तो नी करूं। हाँ। तो के भाई ठीक है, दियो, मनके कियो। हमें यो कहन खर्चो बीजो कीधो। हाँ। ने वो तो लाख रुपया लीधा। ने आयो घरे। हाँ। घरे आयो, देरोणी पाछी बेटा जेठाणी जी रे पाड़े गी। हाँ। बाळवा। के जेठाणी जी कोन भरिया देरोणी जी रे। हाँ। के बाळ परा के थारे जेठ तो गया था, थे तो बिगाड़े न आया, जेठ जी हदारियो कोम, ने ऊपर थी लाख रुपया ही लेन आया। हमें पाछी ताड़की पाछी करी। के मेहमान तो आपे लाइयो तो। हाँ। हाँ, ने पइया वणे कमाइया परा। हाँ। तो के भाई वणा में तो दिमाग है। कियो के हूँ। तो भाई यो चुटकुलो अच्छो लागो वे लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो, भूल चूक गलती माफ करजो। धन्यवाद सा।